प्रिय जी थदड़ी हीर कंहिं दिल सोज़ झोंके जी तलाश आ। हर ख्वाहिश में कंहिं अणपूरी ख्वाहिश जी तलाश आ। हर याद में कंहिं गुमनाम याद जी तलाश आ। हर ख्वाबन में कंहिं सच्चे ख्वाब जी तलाश आ। सितारन भरे हिन आकाश में कंहिं रोशन सितारे जी तलाश आ। हिन बेवफा दुनिया में कंहिं वफ़ा जी तलाश आ। हिन ख़ामोश ज़िंदगी में कंहिं आवाज़ जी तलाश आ। हिन नफ़रतुनि जे देस में प्यार जी तलाश आ। हिन वेरिन जे नगर में कंहिं सच्चे दोस्त जी तलाश आ। हिन फ़रेब दुनिया में कंहिं सच्चाई जी तलाश आ। हिन अरमाननि जे समूंड में कंहिं हक़ीक़ी लहर जी तलाश आ।